शंकर भगवान की। अबे हुक्म दिया हजूर, तुरत दूरबीन मंगाई। राजा गयो महल रे मांय, तुरत दूरबीन लगाई। दूरबीन लगान देखे, एक सन्यासी है खड़ो, लीवी राग मन मोई। हिमाचल यूं सोच्यो, भाई रे, ओ तो नारद। राजा हिमाचल मन में विचार करे, ए तो ब्रह्मा जी रा पुत्र है नारद जी महाराज, बाकी आपणे नगरी में इतना मीठा मीठा गावणियो कुण ही कोनी के। तो राजा हिमाचल मेलूं नीचे उतरो और नारद जी महाराज कने आवे। राजा करियो ध्यान, तुरत वो चलकर आया, दीवी परकमा चार, निवण कर शीश झुकाया। हिमाचल यूं कह रह्यो, मारे सिर पे धर दो हाथ, अरे धिन घड़ी धिन भाग मारो, घरे पधारो आप। हे अंदाता, आपरो आवणो मारी नगरी में किकर वियो? महलों में पधारो, भोजन करो। तो राजा हिमाचल नारद जी महाराज रे 2 किलोमीटर में रेजा बिछाया। रेजा बिछान बावजी रा पग मंडणा करान गुलालों उड़ाई, इने अच्छी तरह महलों में लेन गया। अबे छोरियों ने कह्यो, बढ़िया बढ़िया फलका बणाओ, नारद ने जिमावणो है, नारद जी पधारिया है। अबे बढ़िया बढ़िया फलका बणा, एन नारद जी महाराज ने अच्छी तरह जिमा और विश्राम कक्ष में नारद और राजा बैठा। बी टाइम राजा हिमाचल होळे पूछे, बापजी, आपरो आवणो मारी नगरी में किकर वियो? नारद के, राजन, मैं हुणी थारे बायली मोटियार है, 18 ऊपर है, एक हगपणिया खातर आईगो के, हैं? कोई हगपणिया खातर आयो? राजा कह्यो, हगपण तो करनो ही जे बायली रो, पण बताओ तो कोनी छोरो कितवी में पढ़े के? नारद कहे, ए करम फूटगा के। छोरो तो पूरो पढ़ लियो, धरती माथे किताब भी जो हैंग पढ़ लियो। कितो पढ़्योड़ो, 16वीं है के? नारद कहे, 16 कोनी, 32, 32, 32। नारद मन में विचार करे, बा आई तो गा, हमें वे जी कहणो पड़ी। बापड़ा, थे हो तो जो बातों कोनी उठे। हूँ छोरो घणो पढ़्योड़ो, काई बताऊँ तने। तो कह, अरे रूप रिजक गुणवान राजा तो ये क्या मैं बताऊं। अरे रूप रिजक गुणवान राजा तो ये क्या मैं बताऊं। अरे नहीं कोई है नृप राय केड़ो थने छतरी बताऊं। अब नहीं कोई है नृप राय केड़ो थने छतरी बताऊं। अब रीस क्रोध लाइजो मती रे, आयो हूँ शरणाए। अमिया पुत्री आपरी, अरे अमिया पुत्री आपरी, देव शंकर ने परणाए, राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव नवे नित पावो भाई जी, मोरीशा प्रभु जी, राम जी। भक्त और भगवान की। काई केवे नारद जी महाराज के, बापजी हुणो मारी बात के, रूप रिजक गुणवान राजा तो क्या मैं बताऊं, रूप रो तो पार हीज कोनी। रात रो हम ही दगो वे डोकरो तो नैनक्या टाबर मर जा की दाग। रूप रिजक गुणवान राजा तो क्या मैं बताऊं, नहीं कोई है नृप राय केड़ो थने छतरी बताऊं। रीस क्रोध लाइजो मती, आयो हूँ शरणाय, एन अमिया पुत्री आपरी देवो शंकर ने। अरे नारदिया थारा पल्ला लूं रे थारा। देख बींद बतायो बाई रो। ओ तो घणो घणो सुभाग है तो बाई रे टाइमिनो रो है। बाकी डोकरा रे खटको बोलण आलो। पछे मरियोड़ो ने पन्ने हुणावणी जावे हो। अबे राजा ने री आई सा। कह रे नारद, मने एड़ी ठा वे थारे रेजा बिछाऊं। अबे तो नारद ने कूटणो हरू करियो। कई बैठा घर घर दयाल, कई मुक्का ठोके न, कई लातरी न, कई सोला फाड़ दिया न, तंदूरे रा तार टूट गया न, बात चोटी पड़ गई नीचे। राजा उन्हें दोये मुक्का राजा ठोकिया, मुंडा माथे 32-32 बार काढ़ दिया दोंत। नारद रे की पांच हात दोंत एक्स्ट्रा हा। चुगलियों घणी करतो के। अबे राजा हिमाचल केवे, नारद, भगवान री सोगन थूं बामण रो बेटो है, बाकी आज थने मार ईज काढ़ दाखे। मन में कीनो कोप, मन में रीस उपाई, काढ़ पोलियों रे बाहर धक्का 10-20 लगाई। हरख मन पाछो लियो, झरणा लीवी झार। अरे भगत कहीजे राम रो, नीतर देतो। तू रामजी रो भगत है, बामण रो बेटो, बाकी ऑन स्पॉट। हाँ, don't worry, be happy. खत्म कर देतो। अब थने ठा है, कूटियोड़ो वे जको बेटो नावे बेगो कूटो है। अब नारद रे मुक्का ठोक ठोक अन ठोक ठोक अन मोरा में एड़ा एड़ा ढीमड़ा कर दिया। वो फुटबॉल ब्लैडर वे के ज्यूं। अबे नारद एक आंख मीचन खोली दी तो शंकर भगवान जान भिड़गा। के थने बींदणी पावे, गांठो कराई दियो मारो ठोक ठोक अन। के अरे मन में कीनो कोप वां से चले गोसाई। अबे मन में कीनो कोप वां से चले गोसाई। अब एक पलक रे माई जावे कैलाशा माई। एक पलक रे माई जावे कैलाशा माई। अबे हाच केऊं ज्यूं मारीज्यूं रे, झूठ कयो नहीं जाए। ये थारो शंकर सासरो, ये थारो शंकर सासरो, मारी मरे बलाय, राम गुण गावो भाई। हे महादेव रो ध्यान ढवे नित पावो भाई जी, मोरी सा प्रभु जी राम जी। भगत और भगवान की। केवे, मन में कीनो कोप वां से चले गोसाई, एक पलक रे माई जावे कैलाशा माई। एक आंख मीचन खोली दी तो शंकर भगवान जान भिड़गा। जान कयो, बाबा, देखो ब्यावलो हरू करी दिन पहली सोगंद रही हो। हाँ। कौन रा मार्ग में गोगो जी वही तो। ए भाई, गुजरिया वालो ये। अरे खाई गो। खावणो ही जो तो। हाँ। केवे, मन में कीनो कोप वां से चले गोसाई, एक पलक रे माई जावे कैलाशा माई। एक आंख मीचन खोली जी ते शंकर भगवान जान भिड़गा। जान कयो, बाबा, हाच केऊं तो मारीज्यूं, झूठो कयो नी जाय, थारो शंकर सासरो उठे मारी मरे बलाय। थोने तो बूढ़े बारे बींदणियों पावे। अन मारे ठोक ठोक न ठोक ठोक न ठोक ठोक न मोरा में जम उपाड़ दिया। शंकर भगवान के ब्याव रो काई कयो? नारदियो के बळियो मारी हुणो कोनी। अरे मने कूटियो घणो। शंकर भगवान के कोई मळमीनो है? अरे मळा ने इले मारो मने घणो ठोकियो। 2 महीना आग पाछो यूं। के नारदियो सोलो ऊंचो करियो। एड़े एड़े ढीमड़े ईड़ा। के मने कूटियो घणो। शंकर भगवान के हाचो नी कूटियो। नारदियो के जण कोई हीरो होंडा में थोड़ी पड़ियो। कूटियो जो पछे। शंकर भगवान के पछे नारद कयो कि मैं गियो, राजा बड़ो धर्मार्थी आदमी, मारी बड़ी सेवा करी। शंकर भगवान के पछे एकलो एकलो ही सेवा करे, मारो नाम कोनी लियो? के नारदियो छाती मुकी पई रे बाबा, अरे टंटीर, थारो नाम लियो अन सूता पड़ता ही निंग आया के। राजा मारी घणी सेवा करी, जेवी थारो नाम लियो, गिनती नी हुई मारू। शंकर भगवान के अच्छा, जणे ये रंग छांटणा कठे करिया? क्यों भाई गुलाल उड़े नी, के ए कठे करे यार? नारदियो के ए तो मारतो ही, एना लाल ही धड़ाधड़ हैंग थोरतो ही, ए ढीमड़ा थोरो ही जुया हैंग। कयो अच्छा, मारे नाम थारे जूता पड़िया। मैं भोळो भंडारी हो। अब डोकरो तीजी आंख खोले, तीजी आंख खोल, एने डोकरा कने शंख हो, शंख बजाओ तो धाई, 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 धाई। तीन लोक रे में गरनाटो वियो। तीन लोक एकदम कंपायमान वेगो। जिता किता ही मोटा मोटा तरे रा जानवर हा, शेर, चीता, हाथी, छाली नारिया, लड़ियों रा चोर। हाँ, वो बोईड़ा। हेंग बड़ला रे हेटे, ए बिचूड़ा जसेबियों। हेंग बड़ला रे हेटे फौज बणावे, कांई केवे है? अरे मन में कीनो कोप, मन में रीस उपाई। अब मन में कीनो कोप, मन में रीस उपाई। अरे चढ़ रे चंद्रमा देव शंकरी घोर बजाई। चढ़ चंद्रमा देव शंकरी घोर बजाई। अब तीन लोक कंपन भयो रे, चेतन होयो सब जीवा। हमें हुक्म दिया हाजरी खड़ा, हुक्म दिया हाजरी खड़ा, ओप्यो आप शरीर राम गुण गावो भाई। महादेव रो नाम प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। आज पॉजिटिव ने नेगेटिव। एवी बे सरकार को। केवे, मन में कीनो कोप, मन में रीस उपाई। अरे चढ़ चंद्रमा देव शंकरी घोर बजाई। तीन लोक कंपन भयो, चेतन होया सब जीव। अरे हुक्म दिया हाजर खड़ा, उठे कोपियो आप शरीर। ए जिते किता तरे रा जानवर हा, हेंग एक पाड़े बड़ला रे नीचे आव और फौज बणाई। शंकर भगवान कह रे, नारद, तू तो कहे के राजा हंको कोनी मोने, आ देख माराळी फौज, राजा रा बाप ने हंको मोननो पड़ी। नारद कह्यो, राम जी, आ फौज जी अठूं हरू करी, तो उज्जैन जाओ जी, ते मोनखा रो नोम निशान राखे कोनी। अन ओ दोष हेंग आपों ने लागे। क्योंकि थारी मारी चुगलियों तो आपों करियो। बी टेम नारदियो के बापजी एक फरियाद। कह्यो, कांई, हड़के कह दे। के बापजी, ए मोटी पूना वाला गोगो जी है के? अन आज की छुट्टी कराए तो कह दो हुरजू आ रहे। हाँ, कांई कहे। अब भेळा होया वो सब जीव नाथ री फिरी मनाई। अब भेळा होया सब जीव नाथ री फिरी मनाई। अरे अब कोई रणपाल आज मत करो चढ़ाई। अब कोई रणपाल आज मत करो चढ़ाई। शेर चीता ने पाल दो रे बिच्छू देवो चलाए। औरों ने सब कावजो, ए औरों ने सब कावजो, एक हमिया ने मत खाए, राम गुण गावो। महादेव रो नाम प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भक्त और भगवान की। अबे भेळा वेन कह्यो, बापजी एक फरियाद है। भेळा होया सब जीव नाथ री फिरी मनाई, शेर चीता ने पाल आज मत करो चढ़ाई। ए शेर ने चीता है के, ओनी आज की छुट्टी कराई दो, कह दो अमावस है। शेर चीता ने पाल आज मत करो चढ़ाई। हाप गोयड़ा पाल दो। एने मोटी पुनाल गोगो जी ओने टाप दो, कह दो अदितवार है। हाप गोयड़ा पाल दो, बिच्छू देवो चलाई। अपने बापड़े बिच्छूड़ी ए जैसे भी घणी, पण ओने हमजा दो। औरों ने सब खावजो ने अमिया ने मत खाए। दूजोड़ा थे भले एक एक रे कूद कूद ने पांच पांच बटी पाड़सो, पण थोड़ो पार्वती जी ध्यान राखजो। क्यों काल फेरा खाणा है। बिच्छूड़ी के बने मैं जाणो के बन कोनी खाऊं। अब शंकर भगवान बा बिच्छूड़ां री फौज ले परा अन उज्जैन नगरी जावे। उज्जैन नगरी। फौज करी तैयार जावे उज्जैनी माई, राजा ऊपर कोप नगर ने त्रास दिखाई। एक पलक रे मायने दुनिया भागी जाई, अरे घर घर में नाल चले ने अणगिणती रा खाई। शंकर भगवान उज्जैन नगरी चारूं मेर लाइनों लगाई दियो, मोयला मोयन बाला। एन घर घर में इता बिच्छू छोड़िया के मोचा हूं नीचे पग देवे, एन एक रे पांच पांच बटीड़, बटीड़, बटीड़। एन बिच्छू रो कोई तोल कोनी, गुद्दी में चिप जा। बटीड़। एन राजा दो एक मोजा में पड़गा। अबे घरूं बाहर निकलणो हारे नी, तो हेंगी प्रजा भेली वी ने राजा ने जान कह्यो, बापजी, के तो आपरी आ गंवरों पारबतों है जको ने बूढ़िया जोगी ने बणाई दो तो मोरो जीवणो है, बाकी मैं तो हेंग मर जाऊं। एन मैं मर जाऊं, जण थे राज किण माथे करो? भाई प्रजा नी वे तो राजा कांई करे हो? देख लो, सरकारों तो यूं गिरे है। 15 दिन व्या कोरोना भूलगा, सरकार में लागा। कोनी गिरे। अबे हेंगी प्रजा भेली वेन राजा ने जान कह्यो, लोग करी फरियाद आज मैं किण दिश जावां, ओ डंक फैलियो जाए जीव ने कीकर बचावां। सारा मिल अर्जी करी गया राजा रे पास, हिमाचल तुम कन्या देवो तो मोये जीवन री आस। ए बापजी, आपरी गंवरां पार्वता उण बाबा ने बनाए दो तो मोरो जीवन होवे, बाकी मैं तो हेंग ही मर जाऊं। तो राजा भलो हो, राजा धर्मार्थी आदमी हो, प्रजा रा हाल देख और कांई शंकर भगवान कने जाओ और परकमा देन पाये लागे न कांई माफी मांगे न कांई बातां। अरे देख शेर रा हाल राजा खुद चल कर आया।